धरती माता को प्रणाम, भारत माता को प्रणाम। बड़े प्रेम से सभी जयकार लगाएंगे। प्रेम से बोलिए मात पिता गुरुदेव की, सियावर रामचंद्र भगवान की, संत गुरुदेव श्री तुलसीदास जी महाराज की, बोलो श्री भूरिया बाबा की, धरती माता की, श्री इंद्र भगवान की, अपने अपने मात पिता सतगुरु भगवान की, अपने अपने इष्ट देव की, बोलो जगदम्बे मात की। जका भी जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद है। कोशिश करी वाने भी धन्यवाद है। अर कई आगा पाछा ही नी विया, बारे चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। क्यों अठे आ रही थी, जय नी बोलो तो कठी हाकड़ीला में आपणी जय कोई दूजा बोलाए गाड़ी। हाकड़ीला में क्यों जय हमेशा ओछबा भी बोलीजिया करे कि बेटो आज ठीक झिलियो, अब जय बोलाई काढो ही। हाँ, कई री बोलीज गई है, अर कई री बोलीज ही जावे। अठे आ रही यदि शंको राखे तो बाने तुलसीदास जी महाराज देख रिया है, बड़ा प्रेम हूँ एक बार थोड़ी अंतरात्मा हूँ हिम्मत करन जय बोलो देखा कि बाबा मैं थारो अर थे म्हारा, इतो समर्पण करो थोड़ो। घर छोड़ नींद छोड़िया, लाखों रुपया रा गुदड़ा आपां रो इंतजार करे है, हजारों रुपया रो माचो ऊभो करन आया है, घर घोना रे भरोसे छोड़न आया कि आज घर जाणे रे घोना जाणे, हैं? बकरियां रे भरोसे घर छोड़ आया। हाँ, एना मन लागे अगली जावणी आड़ा छाड़न आया ओड़ा। हाँ जी। अच्छा, धन्यवाद। मैं उगाही काढूं आज। पहली तो भजन बोलूं। प्रेम से बोलिए तुलसीदास जी महाराज की। बोलो श्री मात पिता गुरुदेव की, श्री किशनदास जी महाराज की, बोलो रामदास जी महाराज की, श्री खेड़ापा रामधाम की, सतगुरु श्री बोराराम जी महाराज की, बोलो जुगतीनाथ जी महाराज की। अबे लागे कि कांकड़ में रोज डागा गया। आसोपालण नी ठा पड़ी, कुकड़दा में जागण है। बातीदार तो लागे वो कोई ढीला पड़ी करन आयोड़ा है। मुकेश जी थाने बोलावे रे, थे मुकेश जी ने बोलावो। हाँ? यूं वे बटीड़। बिना नाली की बंदूक में होर घाल दियो। हाँ भाई, तके कहीं, हाँ भाई। स्कूल बंद है। अब जेवा रो ज मामलो, ऑनलाइन पढ़ाई है। अब जेवा ज बोलाणी है, डागले बैठे बैठे राबोड़िया रुकालो, जेवा बोला। जिन समय भक्तां के घर भगवान संत पधारे हैं, उन समय संत दादू जी महाराज बहुत सुंदर भाव प्रकट करियो, धन्य घड़ी धन्य मेरी नगरी आज, हजारों संत महापुरुषों का चरण मंड्या आज। आज अपना बहुत बड़ा भाग है और धन्य है इस कुकड़दा की पावन धरती को बारंबार प्रणाम। 36 कौमी जाजम पर बैठ के भगवान तुलसीदास जी महाराज को जो मेलो रचोड़ो है, धन्य है आपकी नगरी को बारंबार प्रणाम करता हूँ। और जब तक जीवित रहूंगा तब तक संत गुरुदेव तुलसीदास जी महाराज की आस्था मेरे जीवन में हमेशा अमर रहेगी, क्योंकि ऐसे दिव्य संतों के दर्शन बहुत भाग्यशाली पुरुष को मिलते हैं साहब। धन्य है आपकी भक्ति को। दादू जी महाराज फरमावे। बोलो संत शिरोमणि तुलसीदास जी महाराज की, भक्त वत्सल भगवान की। प्रेम से बोलिए सभी सज्जन गौ माता की, अपने अपने माता पिता गुरुदेव की, बोले धरती माता की जय हो, जय। बस्ती नगर की, आज के आनंद की जय हो। आज बहुत बड़ा भाग हमारा। दादू जी महाराज फरमावे, आज हमारे राम जी संत घरे आया, अर मंगला चार चारूं दिश भया, एड़ा आनंद बरसाया। आज जितना भी कुकड़दा नगरी का वासी है, बहुत खुशी है कि म्हारी नगरी में आज मेलो है। बहुत खुशी इण बात री है कि म्हारी नगरी में संत तुलसीदास जी महाराज रे नांव रे कारण आज इतो मेलो है, हजारों किलोमीटर संत अपने बीच में पधारिया है। एरी नगरी में जिवी संतां रा चरण मंड्या, उण नगरी में काल यम भाग्यो, क्योंकि संतों ने लिखा है, संत मिलिया इतना टले, काल जाल यम चोट, शीश निवाया गिर पड़े लग पापन की पोट। लाखों पाप है, अपराध है, जका झड़ जावे। अर अठे जिता भी बैठा है, जिरे भी कानां में आवाज जा रही है, वांरे शरीर में रोग दोष, व्याधि, अपराध, पाप सब झड़े है। क्योंकि जितनी बार आपां जयकारो लगावां, उतनी बार है जका पाप है जका सब बारे आवे। आपां बोलां जय हो, वे पाप बारे आवे है हो। पेट में घणा तरह रा भाटा पड़िया है, वे भाटा बारे आवे, अबे निकले खंडा, 3 बाई 3 रा आसलेट निकले बारे है हो। ज्यूं बोले जय हो ने भाटा बारे आवे है हो। अब इतना मिनखां रा भाटा जावे कठे? कोई नी बोलतो वे। कामळियो ओढियोड़ो बैठो खूणा में, भेळो वियोड़ो मिराज ठोके। हाथ में तानसेन लियोड़ी, बीरे मांय पड़ जे है हो। जागरण में जयकारो लगाणो भी बहुत जरूरी है, क्योंकि जयकारो एक साख है, एक हाजरी है कि आपां जागरण में आया, इनो मतलब आपां जागता हां। जयकारा को मतलब आपां जागता हां, जणे गुरु महाराज संतों रे चरणों में बोलां जय हो, यानी मैं जीत्योड़ो हूं, मैं तुलसीदास जी महाराज ने जाणूं हूं, मैं तुलसीदास जी महाराज रो परम भगत हूं। जण आपां जय बोलां, जीत्योड़ो मिनख जय बोल सके, मन ने कंट्रोल में राखणो पड़े, जण जय बोलीजे साहब, बाकी हर एक आदमी जय नी बोल सके। प्रेम से बोलो गौ माता की। हां, जका भी जय बोली ना, सब मन ने जीत लियो, बाकी मन ने जीतणो बहुत दोरो है। अठे ऊभा जकां रो घणा जणा रो मन दही खाऊं, मही खाऊं करे, ढबां घालां परा। एक जणो के ढब जा रे, आयो घड़ी खांड तो ढब। वो के नहीं रे, मैं तो मोटरसाइकिल मांग लायो 2 घंटा खातर। ढबां घालां परा। घणा जणा रो मन यूं तका मका करे, ई रात काळी करां है। रात तो काळी वे साहब, रात ही कोनी वे। क्योंकि मन ने हमजाणो दोरो। कुकड़दा में रेवे जकां रो मन विचार करे, एक मकान आसोप में बणाऊं। कुकड़दा आळो विचार करे, एक मकान आसोप में बणाऊं। आसोप आळो विचार करे, एक मकान भोपालगढ़ में बणाऊं तो केड़ोक रेवे। भोपालगढ़ आळो मन होचे कि एक मकान जोधपुर में ठोकाऊं, बड़ा बनाड़ रोड रे माथे मोटी लीरियां लगा परा। बनाड़ में बणाऊं तो केड़ोक रेवे। जोधपुर आळा रो मन विचार करे एक मकान जयपुर में बणाऊं तो केड़ोक रेवे। जयपुर आळा रो मन होचे कि एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ोक रेवे। दिल्ली आळो मन में होचे कि एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ोक रेवे। कलकत्ता आळा रो मन होचे कि एक मकान बम्बई में बणाऊं तो केड़ोक रेवे। बम्बई आळो मन में विचार करे कि एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ोक रेवे। अमेरिका आळो मन में होचे कि एक मकान चांद माथे बणाऊं तो केड़ोक रेवे। अर चांद आळो मन में होचे कि अबे बेरा में पड़ जाऊं तो केड़ोक रेवे। ओ मन दोरो घणो हमजे साहब। अर मन ने हमजायो तुलसीदास जी महाराज। आप जन्मभूमि ने छोड़ और तुलसीदास जी महाराज कुकड़दा जैड़ी धार्मिक नगरी में आई, भगवान का भजन करिया, थारा भाग खुलगा, थारा बहुत बड़ा सौभाग्य है। एक सेठ परिवार में जन्म लेर वो शख्सियत भगवान का भजन करिया, आज दुनिया मारे नाक निवण करे, अर बारो नाम 1000 कोस माथे बैठोड़ो भगत ले लियो, वीरो कारज सरे। आ भक्ति री माळा रो पण प्रताप है। जेब में लाख रुपया वे कारज कोनी सरे। अर संतां री माळा फेरोड़ी कठी बैठोड़ो आदमी रेत भी लगा लीवे, संत तुलसीदास जी महाराज को नाम ले लियो वे, तो सज्जनो, ए संतां री कृपा सूं कारज सर जावे। लाख रुपया काम कोनी करे, जितो काम भक्ति करे। भक्ति हरेक रे मांय बड़े भी कोनी, जे बड़गी वे तो न्याल कर देवे। आज आपां बैठा जका में भक्ति बड़ियोड़ी है, कई बारे बैठा जका में नुक्ति बड़ियोड़ी है। कांई कवां भाई, हीरो जिमायो, हो, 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 हो। हाँ? कई जणा रे वो मन में हीरा आळी वे, ओ, कांई पकोड़ा आया गरमा गरम, अरे, थूं किताक जीम्या? बोले, 3 पाव। थूं लारे रहो, हूं तो 1 किलो पापो काटियो। भक्ति हरेक रे घर में नहीं बड़े। भक्ति जे घर में बड़गी वे तो वो घर नहीं, मंदिर बण जावे। वो घर मंदिर बणे, भक्ति बड़ता ही। वो घर घर नहीं रेवे, वो घर बणे मंदिर। भक्ति कपड़ा में बड़गी वे तो कपड़ो कपड़ो नहीं, कपड़ो बण जावे बेग। भक्ति पाणी में बड़गी वे तो पाणी पाणी नहीं, पाणी बण जावे चरणामत। भक्ति भोजन में बड़गी वे तो भोजन भोजन नहीं, वो भोजन बण जावे प्रसाद। और भक्ति बस में बड़गी वे तो बस में यात्रा नहीं, वो बण जावे तीर्थ यात्रा। अर भक्ति जे मिनख में बड़गी वे तो मिनख मिनख नहीं, मिनख बण जावे भगत। आपां बैठा जका सब भगत हां। आज बैठा जका सब तुलसीदास जी महाराज रे शरणे बैठा। कोई आ कोनी कि बैंक रे लोन लियोड़ो जको बैठा। शरणो तुलसीदास जी महाराज रो है। अर माथे धणी रो हैंकड़ शरणो है, बीरो बाळ ई बांको। क्योंकि महात्मा लोगों ने कहा, कहे संत सगराम, सरजीवण कहीजो बूंटी, सिर सिमरत रो हाथ जणे वानरा लंका ने। माथे धणी रा हाथ मजबूत हा जणे वानरा लंका ने लूट ली, बाकी बांदरा ने राइफल चलाणी कोनी आती। फटीड़ा बोला दिया रावण रा। अन हाल तो गवर्नमेंट बोलावे, मैं फटाका घाल घाल। क्योंकि धणी माथे मजबूत हो, सियावर रामचंद्र जी महाराज री बारे माथे कृपा ही, जणे सजनो, ए चार पगाळा टिकिया जको, ओ लंका ने सत्यानाश करन होळी मंगला ने बबूती ले घरे। आपां तालीम में जावां तो चार मजूर हाथे ले जावां। अरे भगवान की कृपा देखो आप, कितनी कृपा रघुनाथ री। कृपा आपरे माथे भी है। बर्तन मजबूत वेणो चाहिए, कृपा हूँ भरियो पड़्यो है। बर्तन मजबूत, लेवण आळो मजबूत वेणो। आगे कोई महाराज चेला ने कियो, चेला जा 8 आना रो तेल लिया। 8 आना रो बाजार में तेल लिया, 8 आना ने 50 पैसा को तेल लिया, बिने 8 आना दिया। वो बाजार में गयो तेल लावणे, बोले, महाराज तेल के में लाऊं? दूजो तो कोई बर्तन हो कोनी खाली। महाराज बिने धुपेड़ो दे दियो, धुपेड़ो। धुपेड़ो जाणो, माटी वाळो धुपेड़ो, जोत करे जको। धुपेड़ा रा दोनूं मुंडा हरीका वे। जोत करे जको मुंडो हरीको, अर नीचो रखे जको मुंडो हरीको। वो जार दुकान वाळो ने कियो, भाई साहब, मने 8 आना को तेल दो। दुकान वाळो बोलियो, चेला जी, 8 आना को तेल तो देऊं, पण ओ बर्तन छोटो, इमें 25 पैसा रो तेल इमें आवे, 25 पैसा को के में लेवो? खोजिया में लेवो कई? बोले, खोजिया में कोई तेल आवे कई? इयां करो, इमें 25 पैसा को घालो, ऊपरलो मुंडो करियो धुपेड़ा, इमें घालो 25, 4 आना को इमें घाल दो। कियो जणे 4 आना को, इमें 4 आना को तेल लेर कियो 4 आना को इमें घाल दो। जित्ते वो 4 आना रो ढोळ दियो। अब वो 4 आना को तेल लेर धुपेड़ा ने इयां पकड़ गुरुजी कने आयो। गुरुजी बोले, बेटा तेल ले आयो? बोले, हाँ। कत्ता को? बोले, 8 आना को। तो तेल थोड़ो ही है। बोले, 4 आना को तो इमें और 4 आना को इमें, जित्ते वो ही ढोळ दियो। गियो तो कीं लावणे हो, तीरथ करने तीन गया, ठग ठाकुर ने चोर, अर गया तो कीं छोड़वा ने, लाया 9 मण और। आपां आया तो भक्ति करने हां, लेकिन भगवान की भक्ति में यदि जीव नहीं रेवेला तो आपणो आणो निष्फल है, कोई मतलब नहीं है घरूं नींद खोटी करना को। आया हो, भजन भले गाणो नहीं आवे, कोई दिक्कत नहीं, लेकिन जय बोलणी तो आवे। अरे बोलणी नहीं आवे तो पड़ोसी को बोलावणी तो आवे, तू तो बोल गेल नी, कांई बैठी बोली बोली। बिने चार्जिंग करो आप, कने बैठी जकी ने। हाँ, दो तीन रिचार्ज करो, ठोको खूणी जो, हाँ, चार्ज। आपां रो कोई नाव थोड़ी है। आगे कोई महाराज कथा करे, बोले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सब जणा बोले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन। सब जणा बोल रिया, लावो ले रिया, रघुपति राघव राजा राम, पतित पावन। बीचे कोई बूढ़ा दादी जी बैठा, बोले, कोनी बोलूं। अब हगळा गांव रा बोले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। बीचे डोकरी मां बैठी, ओना रो पल्लो मुंडे दियोड़ो करे, रघुपति राघव राजा राम, म्हारा समूड़ी रा पैसा। महाराज बोलिया, कांई बात है? थे इयां कीकर बोलिया? डोकरी मां बोले, महाराज, म्हारे घरआळा को नाम राशन कार्ड में एक ही है, बांको नाम है सीताराम जी। अर मैं सीताराम जी को नाम लेऊं कोनी। महाराज बोले, नाम लेबा हूं कांई वे? बोले, महाराज, हुणना में आई, घरधणी को नाम लेवे जण उम्र छोटी वे। नाम लेवो उम्र छोटी वे, उम्र बध्या करे। आदमी भगवान रो जितो नाम लेवो, सीताराम, राधेश्याम, सीताराम, राधेश्याम, जितो नाम लेवो, उम्र बध्या करे आदमी री। उम्र छोटी कोनी वे, बैठा जगह विचार मत करजो ना, उम्र छोटी वे, उम्र बध्या करे आदमी री। हाँ, यूं तो दुनिया है। ताळी सबने बजाणी है। ताळी बजाणो, धन को कोटो खुल्या करे, धन को कोटो जीमणा हाथ में देखो, तो कोई रो कोटो बंद वे जो खुल जावे। अगर कोई नरेगा में नाव नी मणतो वे तो दो दो नाव मण जावे। हाँ, ताळी बजाणो दो दो हफ्ता आई है। हाँ। टाबरिया, थे होळे बजाओ ताळी। यूं कोटा खुलता वे, म्हारे गांव में घास लेटर खुला देतो। वो कोटो म्हारो, गंवाळो म्हारो, दाळ रो म्हारो, कोऑपरेटिव म्हारी। कोटो किन के? कोऑपरेटिव कोटो। बेटा यूं बजाओ, एक कोटो तो खुलाई ना, सदा ऑनलाइन पढ़े चले। सुबह कहूं भाई कोटो खुल गो। बोले गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद। दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली। अरे अठे देवे ज्यां ने राम जी पाछा देवेला दिन उगा सूं पहली। दियोड़ो दान लियोड़ो नाम कदी बेकार कोनी जावे। बहुत बहुत धन्यवाद है सभी दानदाताओं का, जिन्हें भी दान देना है आप अपना नाम यहाँ माट साहब, प्रेम जी माट साहब के पास लिखवा दें।